पान जड़ा समझा दई जा बेस्तो मानो सुधरंदो किया था बेस्तो ने तू साउमत पर मानो छा चेड़े ए त मां तोखे समझाया थो ए थदी अजना जड़े मुंड ना है जड़ी से तो खबर ना है गार वरो जड़ी लो जके चक पाए तो से मारे से का हदे से वडो जवान हलाने हल आलम खान असा के अजायो होश वो न कट जेकॾहिं मुंहिंजो मीटर फिरियो त तुंहिंजे लाइ सुठो न थींदो तुंहिंजी इज़त एॾी में आहे त हितां चुपचाप हलियो वञ हिन पंहिंजे बलूंगड़नि खे सम्झाए छॾ कि वरी का इहा हरकत कयो मुंहुं पुठियां फायर कयूं त हिन ॿिन्ही जा लाश मां सुञाणप जे क़ाबिल में छॾींदुसि आलम खान छो रोकी अदा मुखे छो रोकी अज जेकॾहिं मूंखे छॾी आहे न चुप करे छॾिया हिन खे सब्र कर बाबा जेकॾहिं मां घर हलियुसि न त सोट मूंखे मारे छॾींदो त पोइ अहिड़े माण्हू सां रिश्तो ई छो था रखो जंहिंमें इंसानियत जी का धप ई न हुजे जेकॾहिं मुंहिंजो रिश्तेदार हुजे त पाणो थो रख मूंखे ख़बर आहे त तूं कंहिंजो केतिरो सॼण आहे जॾहिं तूं पंहिंजे भाउ जो हमदर्द न आहीं त पोइ मुंहिंजे पुट जो ख़ैर कीअं थी सघे हल पुट जेके न तूं पंहिंजी पनाहगाह थो सम्झी पनाहगाह न पर नांगनि जी पिटारी इंसान न नांग पलवा तूं कुझु सम्झी सावण पर जेकॾहिं तूं यकीन करीं उन्हनि सां मुंहिंजी दिली हमदर्दी आहे कुझु ॾींहुं पनाह ॾियण जे लाइ महिरबानी राणा खान उन्हनि तो लाइ हींदर सदाई खुलियल राणा जेकॾहिं न ॿीहर मुंहिंजो पुटु तुंहिंजे दर जो रुख करे बंदूक खणी मारे छॾींदी असांजो खून तोखे माफ़ हूंदो बाक़ी जेकॾहिं पनाह ॾिनई त पोइ पनाह वठंदोसि आहे राणा पनाह वठंदोसि अचो जेके तव्हां तुर्प जो पतो समझो वो त दाश जो जोकर निकतो वता साईं जोकर गुलाम यो तो वक्त ॿुधाईंदो त जिंजी मूं चूंड कई आहे उहो दास जो तुर्प पतो आहे या जोकर पर इहो वाज़े त तॾहिं थींदो जॾहिं मां रांदि रचाईंदुसि तूं सोचींदो ई रहंदे ऐं मैदान ॿिया मारे हलिया वेठा तूं अञा ॿार आहीं गुलाम ॿार अलाए बाबा बचाए मुझे बाबा आहे लहर लहर में लका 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 ये दुनिया दर्दन जो दरिया बाबा गाड़ी ले लो बाबा जहाज पे चढ़ी से अदा वाले अब कहते हैं साउंड समझा इसने घड़ी घड़ी नोघा घड़ी घड़ी
सुल्तान कुछ वक्त लाइ दुश्मन के पासीरो रखी कुछ हिनन लाभ सोच हाण मल्हार ऐं गुलू बाहर न आहिनि रहिया। वाकई चाचा मास्तर पाण ॿार न आहियूं ॾंदे दांद बणिजी चुका आहियूं। खणी जे मां खीरो हूंदुसि पर अदा गुलू त बिणांदो आहे ॾंद ॾिसी सघोसि था। अचे चाचा ईसा हे ॾिस ॾंद पक्को बिणांदो आहियां या हिकु ॾंदो? मां त तव्हांजे फ़ाइदे में सुल्तान सां ॻाल्हायां पियो पर जेकॾहिं तव्हांजी इहा ई बकवास रही त उहे खॾ में हण ॻाल्हि खे मुंहिंजो छा वियो? असांजो फ़ाइदो? हाँ पुट तव्हांजी शादीअ जे बारे में सुल्तान खे चए पियो। हाँ शादी जी ॻाल्हि पियो करे चाचा वारो कर अदा खे राज़ी कर न। गुलू तुंहिंजी उमिरि चढ़ी वई आहे अदा खे चई तुंहिंजो हक़ था बख़्शरायूं बाक़ी मां आहियां है न। गुलू छो न जे सुल्तान चाहे त तव्हां ॿिन्ही जी शादी थी सघे थी। इहो तॾहिं थींदो न जॾहिं हिनखे दुश्मनीअ मां वांदकाई मिलंदी। सुल्तान हाणे दुश्मनियूं घणियूं थियूं हाणे हर के घर में ख़ुशियूं बि थियनि। हाँ अदा ख़ुशियुनि लाइ सिकीमूं आयूं अलाए कॾहिं हिन दर ते दुल वॼंदा। मासी जेकॾहिं दोहल जी ॻाल्हि आहे त वञा तो सालू फ़कीर खे वठी तो अचां विच आगुर ते बीहारे कढरायूं था दोल जा ड्राजा। हिते का घर टिहाराइण जी वंगार थोरी आहे जो सखणा दोहल वॼरायूं। पुट पोइ छा थो चईं? अदा सुल्तान कर भला भलाई बिड़ांदो थी चुको है अञा चोगे थियण ते इंतजार कराईने जा। पहिरियां कोशिश कयूं था अदा गुलू जी शादी जी ऐं गुलू जी शादी में ई मल्हार जो मंगणो था कराए छॾियो बस। हा अदा हिक ई धक में ॿ शिकार रखियो अदा गुलूअ जे काज सां गॾु मूंखे बि परणाए छॾियो। हा हा तुंहिंजी बि शादी कराईंदासीं पर पहिरियां गुलू खे त घोट थियण ॾे। जे गुलूअ जी शादी थी न ख़ुशियूं घर में आयूं न त पोइ तुंहिंजी बि शादी थी वेंदी। अबा त पोइ कर न कोशिश मां गुलूअ जो कॾहिं का ॾाज ठाहे रखियो आहे। ठीक है मासी कयां तो कोशिश पर एड़ो को रिश्तो ही मिले ना इज्जत वारो घर हुजे मोतबर घर हुजे जिते मिट्री करण सां इज्जत भी थिए। तू ही ॿुधा गोराम ॾाढो तंग करे छॾियो आहे फोन मथां फोन अथसि मां त टारे टारे तंग थी वई आहियां। तू ज़िद तां लहे कोन थी हू मुड़े कोन थो। मुंहिंजी भेण तोखे त ख़बर आहे त मां मिठल सां मोहब्बत कंदी आहियां पोइ मां मिठल खे छॾे गोराम सां कीअं मोहब्बत कयां जे माण्हू जी मूंखे शिकिल ई नाहे वणंदी। तू चई थी त हुन सां मां अखियुनि जा पे चढ़ायां। तोखे केरु चए थो सच में गोराम सां अखियूं हड़ाए जॾहिं हू असांखे ब्लैकमेल करे थो सघे त असां उनखे बेवकूफ़ नथियूं बणाए सघूं। उनखे बेवकूफ़ त बणायूं पर इहो खेल घणो वक्त न हली सघंदो। जेकॾहिं इहो राज़ मिठल जे साम्हूं ज़ाहिर थियो त हू मूंसां नफ़रत कंदो ऐं जेकॾहिं अम्मा बाबा जे साम्हूं ज़ाहिर थियो त पोइ त मां मुंहुं खणण जे बि क़ाबिल न रहंदसि। अलाही न कंदो अहिड़ो वक्त ईंदो बाक़ी मूमल मथां मुसीबत टारण लाइ गोराम खे बेवकूफ़ बनाइणो भी पवंदो। ऐं बाक़ी फोन ते गोराम सां ॻाल्हाइण में छा थींदो? फोन ते जेकॾहिं उन सां प्यार जो इज़हार कयमि न त सुभाणे घर अची वेही रहंदो। घर आयो त मुंहुं ॾेई वठंदियूंसीं फिलहाल हुनखे तू फोन ते टारींदी रहो। मुझे काल रसी मत करे आज मां भी कोन छॾींदोसांस जेस ताईं मूंसां न ॻाल्हाईंदी। छा ॻाल्हायांसि मां मूंखे त का ॻाल्हि सम्झ में नथी अचे। रिझाइण जी कोशिश करेसि उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं करे अहिड़ो मुंहुं जाएसि जो मूमल वारी ॻाल्हि ई विसरी वञेसि। जी गोराम ॻाल्हि कयो। ही मूं टियों दफ़ो कॉल कई आहे रिसीव छो नथी करे? मोबाइल चार्ज ते हुई ऐं मां ॿाहिरि हुयसि। हाणे ये छॾ बहाना मूंखे सिर्फ तूं इहो ॿुधा त मुआरे कम जो छा कये? अधी दुआ खे राज़ी करे छॾी अथमि मुंहिंजे भर में बीठी आहे। जॾहिं दोस्तीअ जो हथ वधायूं था त इहो कम फोन ते न सुभाणे मां ईंदुसि पोइ रूबरू हथ मिलाईंदासीं ठीक आहे न? बाक़ी ॻाल्हियूं सुभाणे कंदासीं। ओके बाय। छा चई? कमीनो चए थो सुभाणे साम्हूं अची दोस्ती जो हथ मिलाईंदसि। न न मां फोन ते उनसां ॻाल्हाए सघां थी पर साम्हूं हथ कॾहिं बि न मिलाईंदसि। हथ मिलाइण सां छा तोखे हू ॾेंबू वारो डंग हणंदो छा? पर मूंखे त तो मथां हैरत पई थिए जेकॾहिं हू चवे हा न त मूंखे कूंज सां दोस्ती रखणी आहे त मां हुन सां अहिड़ो हशर कयां हा मजनू वांगे पंहिंजा कपड़ा फाड़े मथे में मिट्टी विझी घिटी घिटी दर दर लैला लैला कंदो रहे हा। पर अफ़सोस
हुन मुंहिंजे लाइ न चयो। त पोइ ठीकु आहे, रूबरू मां थी हथ मिलायसि, फोन ते तूं ॻाल्हाइजांसि। कहिड़ो सुञाणींदो फोन ते, कूंजा या दुआ? ठीकु आहे, सुभाणे फोन ते पहिरियों मां ॻाल्हाईंदीमांसि। सुञाणे वतई त मज़ाक जो चई तारे वठंदियूंसीं। जे न सुञातई हिन भोलड़े जी गिचीअ में घंटी विझी दर दर ने पिनरायो त मुंहिंजो नालो बि कूंज न आहे। गानो बेगम मां ॻाल्हि चवां दिल में न कजे, मां कंदी ॻाल्हि साफ़ ऐं चिटी। हाणे तुंहिंजी छोकिरियुनि जी उमिरि घर में विहण खां चढ़ी वई आहे। जेतिरो जल्द थी सघई न उन्हनि जो पार पंहिंजे मथां लाहे छॾ। पर के रिश्ता भी मुंह सुर जा अचनि। कहिड़ी ख़राबी आहे मिठल में? हिकिड़ी छोकिरी हुनखे ॾेई करे पार लाहे छॾ। माई सियाणी अदा जाड़ो मुंहिंजो भाउ आहे, तूं हुनखे कोन थी सुञाणी। जे मौक़ो मिलेसि न त मूंखे ई घुटो ॾेई मारे छॾींदो। तूं ई ॿुधाए अहिड़े घर में आउं कीअं मिठी कंदसि जिते रिश्तनि जो क़दुरु घटि ऐं मिल्कियत जी लालच वधीक हुजे। भला इहो राणा खान जो सालो घोराम उहो त तव्हांजो पंहिंजो आहे न। माई सियाणी अहिड़नि रिश्तनि खां त तूं मूंखे इहा सलाह ॾियां त पंहिंजी नियाणियुनि खे घुटो ॾेई मारे छॾ त मूंखे एतिरो ॾुख न थिए। अॼु खां पोइ इन्हनि रिश्तनि जी ॿीहर हिन घर में ॻाल्हि कई अथई त पोइ हिन घर जा दरवाज़ा तुंहिंजे लाइ बंदि थी वेंदा। ढंढ में हणी ने मुंहिंजो छा, मूं त ईअं पे ॻाल्हि कई त तुंहिंजा पंहिंजा आहिनि, मूंखे कहिड़ी ख़बर त तव्हांजा पंहिंजो पाण में हिक ॿिए खां अंदर सफ़ा कोयले जीअं कारा लॻा पिया आहिनि। असांजो अंदर कल्ह बि साफ़ हो अॼु बि साफ़ आहे। या पली ताई त जादो ई वसाई रखियो वेठो। अहिड़ियुनि औरतुनि जे घरनि में ऐं पंहिंजी नियाणियूं कीअं परणाए ॾींदी जिते हुननि जो क़दुरु बि न थिए ऐं ज़िंदगी अज़ाब में। सची आहे, इहे त आहिनि ई ॿई नांगन खाधल, जहिड़ी वसाई तहिड़ी जादो। मां तयार आहियां राणा खान, पर इन कदम खणण खां पहिरियां तव्हांखे मूंसां हिकिड़ो वाइदो करणो पवंदो त विच रस्ते में मुंहिंजो साथ न छॾींदव। पुनल मां लख बुरो तोणे जो ॻोठ वारा मूंखां नफ़रत था कनि, पर पुनल मां यारनि जो यार ऐं दुश्मननि जो दुश्मन आहियां। तोसां असांजो सिर लॻे, तूं छा थो सम्झी? असांजे हूंदे तुंहिंजो केरु वार बि विंगो नथो करे सघे। पर पुनल इन कदम खणण खां पहिरियां तूं पंहिंजे सौट आलम खान सां त सलाह करे ॾिस। बंदूक हण आलम खान खे, जेके मूंखे सोट डंभ ॾिना आहिनि न, अहिड़ा दुश्मन बि न ॾे। जेकॾहिं मां कामयाब न थियां ऐं मरी थो पवां त मुंहिंजो लाश कंहिं ऋण में दफ़न कजो, पर कॾहिं आलम खान खे न ॾिजो। मरण तुंहिंजा दुश्मन पुनल। हिन राणा खान जे हूंदे तूं अहिड़ी थो बोली? तूं रुगो मूंखे एतिरो ॿुधाए त छा छोकिरी तोसां घरां निकिरण लाइ राज़ी थींदी? मूमल मूंसां मौत जे मुंहं में हलण लाइ बि तयारु आहे। चइबो त डूंगर डोरींदो। अदा साईं, मोहबत कई अथऊं त मंज़िल बि माण घुर्जे। हा पुनल, त पोइ इरादो अथई पाण खे आड़ाह में उछलण जो? हा राणा खान, मां फ़ैसिलो करे छॾियो आहे। बस तूं हिकिड़ी भलाई कजा, सोट आलम खान ऐं अकबर खान जी पहुच खां मूंखे परे छॾे अचो। पुनल तूं को फिक्र न कर। अकबर खान ऐं तुंहिंजे सौट आलम खान छा उन्हनि जे मलाइकनि खे बि ख़बर न पवंदी त तूं किथे आहीं। हाणे हीअं कर जो तूं सिर्फ़ छोकिरीअ खे फोन करे पंहिंजो प्रोग्राम पको ठाहे। जीअं ई तव्हां घरां निकिरी पके ते पहुचंदव त उते गाॾी अॻ में बीठी हूंदी, कंहिंखे बि जन कन न पवंदी ऐं मां तव्हांखे कोहिस्तान पार कराए मोटी ईंदुसि। त पोइ ठीकु आहे राणा खान, मां अॼु ई मूमल सां फोन ते ॻाल्हाए हुन सां प्रोग्राम पको करे पोइ तव्हांखे ॿुधाईंदुसि। हाणे ॿुधाए गुराम, त तास जो जोकर निकितो या
तुरप जो पतो अदा साईं मूंखे सिर्फ़ इहो ॿुधायो त इन्हनि ॿिन्ही खे भॼाइण खां पोइ जो तव्हां छा सोचियो आहे? जेकॾहिं मूमल घरां निकिरे थी उनजे सदमे में या बदनामी जे भव खां अकबर खान के दिल जो दौरो थो पए ऐं हू दुनिया मां जेकॾहिं मोकिलाए थो वञे त हुनजी हवेली माल मिल्कियत ते कब्ज़े करण में असांखे का बि तकलीफ़ न थींदी। छो त जॾहिं गैरत जो मसलो ईंदो आहे त मिट माइट त विच में ईंदा आहिनि पर यार दोस्त सब पासीरा थी वेंदा आहिनि। अदा साईं जेकॾहिं अकबर खान खे दौरो नथो पवे ऐं बची थो वञे त पोइ जो छा सोचियो अथव? गोराम राणा जो शैतानी दिमाग़ आहे जेकॾहिं इहा छोकिरी हिकु दफ़ो घरां निकिरे पोइ ॾिस त कीअं थो बंभोर खे बाहि ॾियां। आचे पा चाय पी। कोन पीअंदुसि चांहि, खणी वञ वापसि। अब्बा हाणे छॾ ज़िद के, चांहि ढुक पी वठ, मां तुंहिंजे लाइ मानी कयां। जेकॾहिं आलम कावड़ में अची तोखे ॿ टे धक या त छा थी पियो? का तोसां दुश्मनी कोन अथसि, वॾो सोट थी तुंहिंजी चङाईअ में तोखे मारियो अथसि। बाबा अदा खे समझाए सघे पियो, मारण जी कहिड़ी ज़रूरत हुई? ख़ैर आहे पंहिंजो आहे, दिल ते न खणो, वॾो सोट भाउ जे बराबरि हूंदो आहे। दुश्मन आहे दुश्मन, जेकॾहिं मूंखे पंहिंजो पुट सम्झींदो न त सोट वारनि सां खाइण पीअण बंदि कयो। पुट पंहिंजी हयाती में मां ईअं नथो करे सघां। जेकॾहिं ईअं नथो करे सघीं त पोइ मां हिन घर में कोन रहंदुसि। बाबा असांखे तूं मिठो आहीं, आलम न। जेकॾहिं आलम तव्हांजी इज़त नथो करे न त असांखे बि लाचार कोन्हे हुन सां खाइण पीअण जो। तो दिमाग़ ख़राब थी आहे बचल, थोरनि थोरनि ॻाल्हियुनि ते असां पंहिंजे मथां माण्हू ई खिलायूं। असांजी कावड़ जो ॻोठ वारा मक़सद उबतो कढंदा, हज़ारे सवाल थींदा, तरह तरह जूं ॻाल्हियूं थींदियूं, असां कंहिंजो मुंहुं बंदि करे कंहिंजो कंदासीं। जेकॾहिं बाबा तोखे सोट ऐं ॻोठ वारनि जो एतिरो ई लाचार आहे न त पोइ मुंहुं मां हथ कढ, मां ॼाणा मुंहिंजो कमु ॼाणे। ठीकु आहे, मां तुंहिंजे सोट मां हथ कढां थो ऐं हुन सां खाइण पीअण बि बंदि थो कयां, पर इन खां पहिरियां मूंखे हुन सुवाल जो जवाबु ॾे, तूं आख़िरकार ग़लती कहिड़ी कई जो आलम खान तोखे मरणी करे फिटो कयो अथई? ॿुधाए ॿुधाए त कहिड़ी ग़लती कई थी? मां का बि ग़लती न कई आहे बाबा। पोइ छो वे राणा वारी हो था करे? जे तोखे इहा ख़बर आहे त ॻोठ वारा राणा खां नफ़रत कंदा आहिनि, जेको पंहिंजे भाउ जो सॼण न आहे उनखे तूं पंहिंजो सॼण कीअं थो सम्झी? मां राणा जी औताक ते छो वयुसि ऐं उनजे पेरनि ते हथ रखी माफ़ी छो घुरीमांसि? इहो ॻाल्हियुनि खे मञनी कोन था। पुनला इहो ठा थी वेंदो जेकॾहिं तव्हां हिकु कमु कयो था। कहिड़ो कमु? तव्हां पंहिंजी सौट राणीअ जो संग वात पंहिंजो बंदि कर कमीना। नवीन पुनला नवीन बाबा असुल हकीकत इहा आहे। पोइ मूं सोचो त राणा ऐं गोराम खान सोट खे दहा ॾियनि ऐं मुंहिंजे लाइ को मसलो पैदा थिए, इहो ई सोचे मां पंहिंजी ग़लती जी माफ़ी वठण लाइ राणा वटि पहुतुसि। त पोइ सोट अची मथां पहुतो ऐं राणा खां माफ़ी वठंदे ॾिठाई, बिरथी करे हिते अची पहुतो। हाणे तूं ई सोच, तूं ई ॿुधा त असांजे बचड़ जी कहिड़ी ग़लती आहे जो आलम होश मां निकिरी वियो। चङो चङो, हाणे आलम सां मां पाणी ॻाल्हाईंदुसि। न बाबा न, हाणे सोट सां ॻाल्हाइण जी का बि ज़रूरत न आहे। हा, कान्हे का असांजी ज़रूरत। जेकॾहिं इहा ग़लती कयव ऐं सोट सां ॻाल्हायव त पोइ मां ही घर छॾे हले वेंदोमांव। बाबा हाणे जेको बि थियो आहे न इनखे दरगुज़र करे छॾियो। हाणे सोटरनि जी पंहिंजी वाट, असांजी पंहिंजी वाट। पर अब्बा पिढ़े जो थो त मां ॿिन्हिनि घरनि जी पग पंहिंजे सिर मथां रखां। मां तौबा कई, बस हिकु दफ़ो मूंखे माफ़ी ॾे। मां ॿिन्हिनि घरनि जी पग पंहिंजे सिर जे मथां कोन थो रखां, पर हाणे पंहिंजी पग बि लाइ तुंहिंजे मथे ते थो रखां। तूं हिन घर जी वॾड़ी थी, ख़ुदा जे वास्ते माफ़ी जान छॾ। न न, मां कान थी वॾी थियां, तूं ई वॾो हुज। अरे असांखे ज़रूरत कान्हे का राम घर जी वॾड़ी थी थियां।
हैड़ी है बजर तुझा भाग